जो दरिया इथे तुझी मस्तानी जी ख़बर जेका अॼु ताईं तुंहिंजो इंतज़ार थी करे। मस्तानी मस्तानी तू मूंखे जानवर मां इंसान करे छॾियो। जॾहिं मां इंसान थियो तू न रही। इश्क सच्चो इश्क लाज़िल हूंदो आहे। मस्तानी हाणे मां विजदानी कैफियत में तुझो असल रूहानी मस्तानो आया। ये तुझे कब्र जी मिट्टी मूंखे त नसीब थी न। मस्तानी बात तुझे मथो ॾाढा ज़ुल्म कया। तुझी फकीर साईं मुझे ॻाल्हि ॿुध मुंहिंजी फकीर साईं मुंहिंजो 3 वसियतूं थी। मुझे अदन खे ॿुधाइजाए। बाबा तूं अहिड़ी ॻाल्हियूं न कर। अलाह तोखे वॾी हयाती ॾींदो। मां वधीक नथो ॻाल्हाए सघां। मूंखे मुंहिंजी मस्तानी सदाई थी। मूंसां वाइदो कर उहे वसियतूं तूं मुंहिंजे अदन खे ॿुधाईंदे। मां तोसां वाइदो थो कयां। मां तुंहिंजूं वसियतूं पूरियूं कराईंदुसि। मुंहिंजे भाइरनि खे चइजाए त मूंखे मुंहिंजी मस्तानी जे पासे में ई दफ़न कजो। ऐं ॿी वसियत मुंहिंजी इहा आहे फकीर साईं त जेसीं ताईं मुंहिंजी भेण जी ॼन मुंहिंजे घरां न निकिरे पोइ मुंहिंजे लाश खे दफ़नाइजो। गर्दन जो दरिया तू तो वॾो आहीं। तू पाणी रोई दे। असांखे केॾा बर्दाश्त थींदो। तू त दिल जाने न तुझे रोई पियो दे त मुझे माटी पौधी वाह माटी पौधी अगर ॾिसी कोन थो जिंदगी में असांजे मस्ताने दुखी दुख ॾिठा। मां उनजी आख़िरी ख्वाहिशूं त पूरी कया। जेकॾहिं मां ईअं न कयो त मूंखे क़बर जाइ बि न ॾिठी। मूंखे क़बर जाइ बि न ॾिठी।
अबा गुलू मल्हार हिन महिल ताईं छो न आयो आहे? ख़ैर त आहे न? कुछ भी ना आहे थियो मासी, तू घबराए ना, मल्हार अची वेंदो। पोइ मल्हार हिन महिल ताईं छो न आयो आहे? मासी मल्हार अची वेंदो। मुंहिंजो भाउ पंहिंजी मस्तानी खे वठण वियो आहे न। अबा गुलू मूंखे ॿ लफ़्ज़ मल्हार सां फोन ते ॻाल्हाए। सुल्तान खे चयमि उहो ॿाहिरि हली वियो, तूं बि कुझु नथो ॿुधाई। होॾां सदोरी अंदरि रोए थी वेठी, उनखे बि दिलासे ॾियण वारो कोई बि न आहे। मासी मल्हार जो फोन बंदि पियो आहे। अदा अदा बिल्कुलु ठीकु आहे, तूं वञी सदोरी खे सम्झाए। मां जेसिताईं पंहिंजी अखियुनि सां मल्हार खे न ॾिसंदमि मूंखे आराम न ईंदो ऐं न मुंहिंजी दिलि खे सुकून मिलंदो। हाणे इहो ड्रामो छॾ मासी। मल्हार को एतिरी आसानी सां मरण वारो न आहे। भाभी धीअर जे करे मुंहिंजे भाउ मल्हार जे लाइ गुत्ता लफ़्ज़ चई न, इते सां निपुड़ो छॾींदोसांइ। तुंहिंजी इज़त छा कई, तूं आकड़ करे वई। हाणे तुंहिंजी जाइ मुंहिंजी दिलि में न पर पेर जी जुतीअ में आहे, जुतीअ में। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। थियो हिन महिल रात जो घुरायो थी? सब ख़ैर आहे। हुकुम कयो सुल्तान, छो घुरायो अथव हिन महिल? अधी वनवा में वेठी सवण पूरो थियो। मां चाहियां थो त सुबुह जे सिज उभरण सां ई घोट कुंवर खे लाऊं ॾेई वठी वञो। सुल्तान असांजो सॾु हलायल आहे ख़मीस जे ॾींहं जो, ऐं छोकिरनि महफ़िल बि ॾिठी आहे ऐं काज जो प्रोग्राम बि। ऐं जेकॾहिं असां सुबुह जो कुंवार खे लावां ॾेई वठी था वञूं पोइ त असांजो सॼो प्रोग्राम डामाडोल थी वियो। तव्हां जेको प्रोग्राम रखियो आहे मां ईअं नथो चाहियां त तव्हां उहो ख़तमु करे छॾियो। तव्हां महफ़िलूं मचायो, काज कयो, मूं नाहे रोकियो। निकाह खां पोइ इहे प्रोग्राम पोइ बि थी सघनि था। इहो त सही आहे सुल्तान, पर सुबुह ताईं निकाह कयूं, एतिरो वक़्तु किथे आहे? अञा राति जा 12 थिया आहिनि, सभु जाॻंदा हूंदा। जन खे तव्हां निकाह जो सॾु ॾियणु चाहियो था ॾेई सघो था। अॼु नज़ीरा खे मोकिलियो त माई सियाणी खे वठी कुंवार खे अची सींगारे। बाक़ी रहियो तव्हांजो ॾाज, वो तव्हां पोइ बि ॻाल्हाए सघो था। सुल्तान इहा ॻाल्हि असांखे सम्झ में न आई त तव्हां एतिरी जल्दी छो पिया कयो? हा सुल्तान, हिन जो को सबबु त हूंदो न। ये ॾिसो, मां तव्हांखे हथ थो ॿधां, ॿियो को बि सुवाल न कयो। इहा तव्हां मुंहिंजे मथां भलाई कयो। ठीकु आहे सुल्तान, असां सुबुह जो निकाह करे लाऊं ॾेई कुंवार खे वठी वेंदासीं। मां इंतज़ार में हूंदुसि। इहा तव्हांजी मुंहिंजे मथां भलाई हूंदी। ॿुधाओ न, इहा ॻाल्हि सम्झ में अचेव थी? जेको मुंहिंजो अंदाज़ो आहे न त मल्हार गणती जोगी हालत में आहे, ऐं सुल्तान इहो नथो चाहे त मल्हार खे कुझु थिए ऐं सदोरी खे वनवाह मां उथारियो वञे। इन करे चवे थो त निकाह थी वञे
त सदोरी खे वठी वई। वो तो सुल्तानी सोच सुठी आहे। इन खां अॻु में जो ॻोठ वारा सुम्ही पवनि त वञो ॻोठ वारनि खे वञी सॾ ॾेई अचो। चाचा खुदा बख्श तोखे त निकिरणो ई पवंदो। हिकु तरफ़ बाबा वञे, ॿी तरफ़ तूं वञ, ऐं टी तरफ़ मासा शरल वञे। पहिरियां त इहो कमु लाहे अचूं, पोइ वेही पाण में सलाह कयूं। कौड़ल जे घर वञी माई सियाणी खे न्यापो ॾेई अचो त सुम्हे न। कुंवार खे सिंगारण लाइ वञिणो आहे। ठीकु आहे, मां ॻोठ वारनि खे सॾ ॾेई थो अचां, उन खां पोइ नज़ीरा ऐं सियाणी खे हेॾां छॾे थो अचां। अचो मूंसां गॾु। अम्मा मूंखे त कुझु बि नथा ॿुधाइनि, बसि चवनि था मल्हार अची वेंदो। जेकॾहिं अदा मल्हार सही आहे त पोइ हिते घर आयो छो न आहे? अम्मा तूं हीअं कर न, तूं अदा सुल्तान खां पुछ त हू आयो छो न आहे घर। ॾाढा वस कया थी मान त मूंखे मल्हार सां ॻाल्हायो, पर चवनि था त हुनजो नंबर बंदि आहे। इन मां लॻे थो त ख़ैर न आहे। अलाह ख़ैर कंदो अम्मा, अलाह ख़ैर कंदो। मल्हार खे अलाह साईं जवानी बख़्शे ॾींदो। अम्मा तूं हिकु चक्कर वञ न। तव्हां ॾियो ख़बर, हिन वक़्तु छो आयूं आहियो? अदा सुल्तान चयो आहे त तव्हां वञी कुंवार खे सिंगारियो ऐं सुबुह जो सवेर निकाह विझराए घर वठी अचो। पर तारीख़ त ख़म्स जी रखियल आहे, अञा हुन में 4 ॾींहं पिया आहिनि। अदी मरियम हाणे इहो त तव्हां वञी अदी सुल्तान खां पुछो न, असांखे कहिड़ी ख़बर। अम्मा अम्मा ख़ैर न आहे, न आहे ख़ैर। तूं उथी वञ हाणे। अदा सुल्तान खे चओ त अदा मल्हार खे तोसां फोन ते ॻाल्हाए। अलाए छो मुंहिंजी दिलि खे सुकून नथो अचे। अम्मा तूं वारो कर, उथ न। अदी भला कुझु थियो आहे छा? असांखे त का ख़बर ई न आहे। तव्हां हली वो ताक ते खटू ठाहियो, इजो सावण वारा अचण वारा हूंदा। पर एतिरो जल्दी छो सुल्तान? सुवाल घटि कर सौट, सुल्तान जी अखियुनि में ॾिस। ईअं न थिए त तुंहिंजो ही सुवाल ज़िंदगी जो आख़िरी सुवाल बणिजी वञे। सोचो छा था, जेको चयो थम न उहो वञी कयो। वञो। कयूं था, असां कयूं था, देर न लॻंदी। ही कहिड़े इम्तिहान मां गुज़रूं पिया मुंहिंजा भाउ। अदा अदा तूं त पाण खे रोके थो वठी, पर मुंहिंजा भाउ हाणे यार मां घणो देर पाण खे रोके न सघंदुसि। तूं छा समझे थो त मुंहिंजे हिन दिल में दर्द न आहे? मल्हार जो ॿुधी मां हिन दिल ते पत्थर रखी छॾियो। पत्थर, उन पत्थर खे दिल जे गोड़नि मेण जीअं रिझाए छॾियो आहे, रिझाए छॾियो। पर मुंहिंजा भाउ मस्ताने जो वसियतूं पूरियूं करणियूं आहिनि। मस्तानो असांखे एतिरो त क़ैद करे वियो आहे जो असां उनजी लाश मथां बीही करे खुलियो रोई बि नथा सघूं। अदा इन्हनि खे तकड़ करी आहे न, अदी खे लाऊं ॾेई जल्दी वठी वञनि, जीअं असां पंहिंजे भाउ मथां दिलि खोले त रोई सघूं न। ज़हर जो ढुक भरे छॾ मुंहिंजा भाउ, आख़िरी वक़्त ताईं ज़हर जो ढुक भरे छॾ। अम्मा तूं पाण खे संभाल। सुल्तान चयो आहे ख़ैर आहे त ख़ैर हूंदो। ॾाढो घोड़नि खे रोकण जी कोशिश थी कयां, पर बेअख्तियार वहंदा रहनि था। मूंखे ॿुधायो मां छा कयां अम्मा?
मुंहिंजी भेण तुंहिंजो रिश्तो असां वरियाम सां करे आया ऐं अॼु मां वाइदो थो कयां जेका बि तारीख़ वरियाम वारा रखंदा न उन तारीख़ ते तुंहिंजी शादी कराईंदासीं। भल असांजे घर में लाश बि जो न पियो हुजे पर तुंहिंजी शादी असीं धूमधाम सां कयूं। या अल्लाह तू मुझे भाइरन जे सिर ॾा ख़ैर कजाए उन्हनि जे एवज़ मुझी जिंदगी हाजिर आहे उन्हनि ॾा तू ख़ैर कर मुझो सिर खण